أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। नाज़रीन, आज हम सबक नंबर 12 नून साकिन और तनवीन, इजहार और इख्फा वाले कवाइद को रवा पढ़ेंगे। आइए फिर शुरू करते हैं, मेरे साथ शामिल हो जाएं। मिन अजलिन, मिन हादिन, मिन अलकिन, मिन हकीमिन, मिन गफूरिन, मिन खौफिन, फमन तबिअ, मिन समरतिन, मिन जूइन, मिन दूनिकुम, मिन ज़हबिन, फ़इन सललतुम, मा सफ़िहा, मा सफ़िहा, मा शकरा, मिन सलसालिन, इन ज़ललतु, मिन तीनिन, मा ज़लमा, मिन फ़ुरूजिन, मिन क़ब्लु, मिन किताबिन, मिन किताबिन, यनऔना, यनऔना, मिनहुम, मिनहुम, अनअमता, वन्हर, फसयुनग़िदूना, वल्मुनख़निक़तु, अन्ता, तंसौना, नाशिज़ुहा, यंसुरूना, मौदूदिन, यंतिक़ूना, उन्ज़ुर अनफ़ुसिकुम, यंक़ुदूना मिनकुम अज़ाबन अलीमन, ख़ैरिन तजिदूहु, अदलिन तजिदी, बलदन आमिनन, क़ौलन फ़क़ीलन, शिहाबुन साक़िबुन। नूहन हदैना, फ़सब्रुन जमीलुन, ख़ल्क़िन जदीदिन, जुरुफ़िन हारिन, जुरुफ़िन हारिन, कअसन दिहाक़न, बक़्सिन दराहिमा, समीउन अलीमुन, सिराअन ज़ालिका, यतीमन ज़ा मक़रबतिन, यतीमन ज़ा मक़रबतिन, खुलुक़िन अज़ीमिन, सईदन सलक़न, यौमइज़िन सुरक़न, क़र्दन हसनन, क़ौलन सदीदन, बिक़ल्बिन सलीमिन, मुलाक़िन हिसाबियह, मुलाक़िन हिसाबियह, बअसिन शदीदिन, अज़ाबुन शदीदुन, क़ौमन ग़ैरकुम, अमलन सालिहन, रिजालुन सदक़ू, क़लीलतिन ग़लबत, अज़ाबन ज़िअफ़न, मुस्फ़िरतुन ज़ाहिकतुन, अलीमुन ख़बीरुन, सबहन तवीलन, समावातिन तिबाक़न, रफ़रफ़िन ख़ुद्रिन, सहाबुन ज़ुलुमातुन, नफ़्सिन ज़लमत, क़ौमन फ़ासिक़ीन, सुबुलन फ़िजाजन, ثمنا قليلا فتح قريب
رسول کریم کرام کاتبین. امید ہے آپ کو آج کی سبق انشاءاللہ عز و جل سمجھ میں آ گئی ہوگی. انشاءاللہ ملتی ہوں نیکسٹ ویڈیو میں سبق نمبر 13 کے ساتھ. آپ مجھے اپنی رائے کا اظہار ضرور دیا کریں کہ آپ کو میری ویڈیو کیسی لگی. اگر میری ویڈیو پسند آئی ہو تو میری ویڈیو کو ضرور لائک کر دیں، شیئر کر دیں اور میرے چینل کو بھی سبسکرائب کر دیں. جزاک اللہ خیر. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ.